हाँ, हो गे चालू। त अभी हमन बाहर म हन, अभी खाली खाली थोड़ा लगत हे ना, त मैं सोचत हँव जल्दी जल्दी वीडियो ला बना लेथन। बाकी ज्यादा कुछ देखाए बर आप मन ला मैं बगल म देखाहाँ। त एती ऐना वाला भैया मन लगे हवय, चश्मा बेचत हे। ए दे, ए देख, चश्मा बेचत हे बड़े भैया ह। मस्त चश्मा मोला नहीं लेना है, लेकिन अगर आप मन ला लेना है त आ सकत है, बहुत मस्त मस्त क्वालिटी में। अबे वॉइस ओवर एती के लगा तो का करत हो यार, गजब आदमी। ये कर चला बे। आज तुम सब लोग त आप मन देख सकत है, जो चश्मा देखे है ना, ये बड़े भैया है, वो मस्त बेचत है ब्लैक में, नहीं बड़े भैया? हाँ भैया, 50 रुपए मात्र होगा। मात्र 50 रुपए है। अगर आप मन आहा त ए जग मस्त ले सकत हा। ऐना है, जेमा आप मन चश्मा पहिन के अपन थोथना ल देख सकत हेवा। बाकी घड़ी है, काबर कि तुमन के समय खराब चलत हेवा, त थोड़ा अच्छा चलत, ए जग घड़ी ले सकत हेवा। लक्की घड़ी है, लक्की, हाँ, लक्की नहीं पहिने रहिस हे, तुमन पहिने त लक्की हो जाहा। बाकी ए जग टोपी हेवा, तुमन पहिन सकत हा, पहिना भी सकत हा कोई ला, रंग बिरंगा टोपी। अब दुकान वाला पहिनाबे करथे भैया, कहाँ पे जाए? ए बड़े भैया, बस आज सेल होइस। ठीक ठीक रहिस हे, अभी बहुत ज्यादा नहीं है, अभी डाउन है मार्केट थोड़ा सा। सातेक दिन में आही। पंचमी के बाद से। हाँ, वही मतलब पंचमी साते, वो जगह ना भारी भीड़ रही। बाकी अभी खाली हेवय, देख सकत हा पीछू ती ल देख लेवा, खाली हेवय। हमर मोबाइल में ज्यादा क्वालिटी नहीं है यार, तेकर थोड़ थोड़ जो चीज दिखा सकबो हमन, ज्यादा नहीं दिखा सकन रे भाई। भुक्कड़ देख सकते हो, ये भुक्कड़ देख सकते हो, ये यहाँ ओ सर। जस्ट है, और ये 10 रुपए का गया। नुकसान। यही करोगे? यही करना तो आए हैं। बात तो सही है। देख सकत हवा, ये आदमी ह कल्ला आके पी दिस, अउ ए जग देख सकत हवा, बड़ा गिलास 20 रुपया गन्ने का जूस, लेकिन ए जग प्रति गिलास 10 रुपया में है, मतलब सस्ता है, 10 रुपया के दू झन पी सकत हा, खुद पी सकत हा, अपन डौकी ले पिया सकत हा। काबर कि सेटिंग के तो तुमन के दिखत नहीं है थोथना हम। अच्छा नहीं, तोर हावय भाई, चुप, चुप, तोर हावय, बाकी मन के खाथो मन के नहीं है, नहीं बड़े भैया। बाकी ए जग देख सकत हा, मस्त मस्त फ्लेवर के जूस है, ठंडा ठंडा, मिल्ट मिल्ट, अच्छा अच्छा पियाही भैया, आहा ए जग ता। जस्ट पंडाल के बगल में एक ठो बड़े दुकान पहा, ओकर बगल में हेवा भैया के दुकान है। गाड़ी लेके बैठे हे जग, एक एक नंबर के पियाही, ठंडा ठंडा, तुमन के जीव है एकदम ना तर बदर हो जाही, मैं बतात हूँ। बाकी आप मन चला, आप मन ला मैं ह वो झुलवा ल दिखात हूँ। Camera quality. कौन बुलाए हे जग? तू बेबी पहले जा, तू बाहर निकल, मैं अकेला हूँ भाई लोग। हेलो, कौन? कौन बोले सर? हम बोल रहे हैं। कैसे बड़े भैया? हाँ, सब्सक्राइबर हमन के 2500। अरे क्या करें, सबकी आती नहीं, हमें जाती नहीं। बहुत कम है यार, करवा देवा, थोड़ा बढ़ा देवा। संडे को आ, हाँ? संडे को मस्त नहा धो के आ, हाँ? कल आना, बढ़ जाएगा यहाँ पे। कितना बढ़ेगा? 2 लाख। बस, तो देख सकत हवा, मोर 2 लाख के सब्सक्राइबर बढ़ गए ऑन the spot. तो आप मन भी सब्सक्राइब करा, निपोर के हो, देखत रहता, सब्सक्राइब नहीं कर सकत। नहीं कर सकता, मैं कुछ नहीं कर सकता हूँ, मैं कुछ नहीं कर सकता। मैं बता दूं मैं क्या कर सकता हूँ, मैं ना। बाकी ए जग भैया मन पिज्जा बेची कल के डेट में, तो ए जग पिज्जा खाए आ जा। भैया पिज्जा मोमोज खवाबे। भैया, एक ठो फोकट में पिज्जा देबे, एक ठो फोकट में पिज्जा देबे कहा था। दे, सब्सक्राइबर हो के फायदा निपोर के हो, जल्दी करा, एक ठो पिज्जा खाए मिल जाथे। अरे ले ना यार, का देबे? ले ना, काहे नु है? 20 के नाश्ता खाहूँ, 40 के पाँच प्लेट। बाकी ये बड़े बड़े गाड़ी देख सकत हवा, ये बड़े बड़े गाड़ी ला आप मन बहुत ही कम सस्ता मंदा दाम में खरीद सकत हवा, अपन बर खरीद सकत हा या फिर खरीद के अपन सेटिंग ला ऐसे उड़ा भी सकत है एकर से। हाँ, तो चला, हमन वो झुलवा ल देखे जात रहेन यार, एती ओती भटकत हन, आवा दिखात हन झुलवा ला। बाकी एक कंगन हेवय, सुग्घर सुग्घर कंगन हे जग, दाई ह बेचत हेवय पंडाल के जस्ट सामने म। तुमन खरीद सकत हा अपन डौकी बा, काबर कि सेटिंग के तो तुमन के एहू जगह एक ठो हेवय, जे जगह आप मन ला सस्ता मिलही, अच्छा मिलही, मंदा मिलही, खरीद सकत हा अपन डौकी बर, काबर कि जा पूछ के आ। बाकी ए जग देख सकत हव, मस्त मस्त खई हवय, सुग्घर सुग्घर एकदम टेस्टी टेस्टी। आप मन खरीद सकत हव, अपन डौकी ल खवा सकत हव। काबर की सेटिंग करथे तुमन के कुछ भी। गुप्ता चाट एवं गुपचुप कॉर्नर, खाए पिए के बवाल। ए जग बड़े बड़े गाड़ी हवय, ये गाड़ी ला आप मन ले सकत हव, घूम सकत हव, अपन घरवाली ल घुमा सकत हव। काबर की सेटिंग के तो तुमन के थोथना है। बिल्कुल चुप। ये जो कपड़ा हवय, आप मन कपड़ा खरीद सकत हव। अउ एला अपने जो खरीदे सकत हव भाई, तुम्हर घरवाली नहीं पहिना एला, सेटिंग के तो तुमन के थोथना है भी नहीं है। अउ बड़े भाई, कुछ कहना चाहत हव? नहीं, नहीं, बस बढ़िया। एक काम करबे, मैं ऐसे कहिया, कुछ कहना चाहत हस त तैं कबे, सेटिंग के तो एमन के थोथना दिखत नहीं है, अब तोरो नहीं दिखत, कह देबे, ठीक? चल ना, अरे ले ना यार, कह देबे, ले ना, काहे नु है, 20 के नाश्ता खाहूँ, 40 के पाँच प्लेट। देख सकत हव यार, कोई कहे तैयार नहीं है, मतलब तुमन के थोथना ही नहीं है। हाँ, त विकास, निवास द्वार आपके पधारने का धन्यवाद, कृपया पुनः पधारें। ए, रुक जा, रुक जा, शुरू से पढ़े रहते। अच्छा, ले भाई यार, बेइज्जती ल करवा दे निपोर। त देख सकत हव, ये जगह हवय झुलवा ह, जेला देखाए बर अतक टाइम ला एती ओती भटकत रहेन। त एक गोड़ चढ़ा अउ एक गोड़ उतरा, एक गोड़ चढ़ना है, एक गोड़ उतरना है, बाकी एती जाना है भाई। वैसे तो हमन के मेन क्लिप कट गए, जेमा मैं वो वीडियो बनात रहें ते ह पता नहीं कैसे, लेकिन फिर भी ए बगल म डोंगा वाला जहाज हवय, देख सकत हव झुलवा ह, डोंगा वाला जहाज वाला झुलवा हवय, ओकर बगल म ही आकाश झुलवा हवय, अउ ये पता नहीं का वाला है, ये हवय एक ठो डिस्को झुलवा कथे कहते ह, अउ बाकी ओती एक ठो ट्रेन वाला झुलवा रहिसे तीन ठा, अउ छोटे-छोटे किस्म के अउ बहुत के झुलवा रहिसे, जे मन रिकॉर्ड नहीं हो पाइसे। संगवारी हो, आप मन देख सकत हव, हमन जात हन एक ठो छोटे से जगह म, छोटे तो नहीं कह सकन, लेकिन बहुत बड़े जगह है। आप मन खिलौना ले सकत हे, छुछुन मुछुन लइका होही तुम्हर घर म, तेकर बर अगरबत्ती पूजा पाठ करे बर वाला मस्त हवा खात हे। अभी गर्मी के टाइम चलत हे, अउ आप मन के सेटिंग अउ डौकी मन में चप्पल सैंडल हे, जेमा तुमन ला फेंक फेंक के मारही। Sorry, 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 sorry. बाकी आप मन के सुंदर सुंदर सुशील घरवाली मन के लिए एक एक नंबर के बेग ए डहार। आवा खरीदा अउ अपन डौकी ला खुश करा, काबर की सेटिंग के तो तुमन के थोथना नहीं है। अरे बस कर भाई, ओ पागल कर दे। आवा, ए डहार अउ बहुत अच्छा अच्छा चीज हवा, आप मन ला मैं दिखा सकत हवा। एदे रिंगी चिंगी खेले के सामान हेवय, आप मन ले सकत हा। आप मन के छोटे के घर म लइका होही ते सब मन बर कपड़ा टांगे बर बहुत बहुत सामान हेवय, कपड़ा धोए बर सामान हेवय, कपड़ा पहिने बर सामान हे ए डहार, बहुत सामान पहिन सकत हा। मोजा हेवय ए डहार, मोजा बहुत अच्छा अच्छा ए डहार भी अउ बहुत बहुत अच्छा चीज हवय। एक एक नंबर के जगह आवा खरीदा निपोर, सब चीज ला मोरे जगह देख लहा त इहाँ आके काल देखिया, खुद आवा खुद देखा। बस ये दे देख सकत हवा, हार हेवय, हारत तो तुमन जिंदगी में रथा हमेशा। ये हार ला खरीदा, तुम्हर सेटिंग खुश हो जाही, तुम्हर डौकी खुश हो जाही, महिला मित्र खुश हो जाही, समझ गया? ये दे ओकर लिए झुमका लेवा। अरे झुमका लहा गिफ्ट दहा तभे तो खुश होही हो, तभे तो तुम्हर गुणगान गाही अउ कही, "ओ my God, इतना सुंदर, चलो रूम।" तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। फोन है, कोई आदमी धरना है का? काय करे बा? अरे भाई, ओकर संग में बातचीत करना है। बातचीत करना ऐसे है। लड़की मन करा जावन नहीं, लड़का बाकी मस्त है, वीडियो बनाए हस तेहा। अउ हमन असने घूमत हन अभी, बहुत हो गए, आप मन देखे है कतका तमाशा करत करत घूमत हन तेला। बाकी चला हो, चलथन। ये झुलवा मन ला तो आप मन देखे चुके हवय सब चीज ला। अब हमन ला देखा, बड़ टाइम ला झुलवा मन ला देखत हे, एती मन ला देखत हे वा, थोड़ा थक नहीं गया, पिरा नहीं गए? अब तक का देखत हस निपोर, सेटिंग के तो थोथना अभी भी नहीं है। ये भगवान, क्या जुल्म है। अरे यार, अफसोस मत करा, मोरो थोथना नहीं सेटिंग के, अकेला रहा, मस्त रहा। वैसे मोरो तो नहीं है ज्यादा, मोला पता है तुमन कमेंट कर डारे हो चार घा, तोरो नहीं है कके, तो नहीं है रे भाई, नहीं है, हमारे साथ कोई पटबो नहीं करे। मोर पट गे, मोर से हवय। नहीं लगे, टेंशन मत ले। बाकी घुमा तो नहीं होइस, लेकिन मुंह से ना हो गई। आराम से। रनवा मारी, घर में बाबू देखी। आहा। बाबू देखी घर में। अम्मा देखा ना, अम्मा। अबे जी कौन रो? रोवा दे, देखे कोन हे? रुक, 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 Oh my God! Brother, का चीज है? कै रुपया टिकट बड़ा भैया? 50 रुपया है पर आदमी ना। ए देख, 50 रुपया टिकट में तुम्हाला भूतहा अंडर देखे मिलही। हाँ, त ए पार में एक ठन अउ हेवय जगह, ओ पार झुलवा ल देखे गे हन, ओकर बगल में ए पार आ सकत हे। एक एक नंबर के हू पार में सामान हेवय। खैर, अगर आप मन थोड़ा टकला हेवा, मतलब मैं यह नहीं कहत हाँ, अगर टकला हेवा, थोड़ा चुंदी हे कम हेवा, थोड़ा झरत हेवा, तो आप मन के लिए एक नंबर के ऑयल, हक्की पिंकी नीलांबरी हेयर ऑयल, समझ गया? एरे गेरे हेयर ऑयल नो है। बाकी एकर से तुमन के चुंदी ह एक एक नंबर के बढ़ जही। हाँ, टूरी अउ टूरा में फरक करे ला कंफ्यूज आ जा तुमन। बाकी यदि टैटू बनवा सकत हे, अच्छा अच्छा। खैर, इहू पार में वही सामान मन हेवय। खैर, ए पार में फेर वही सामान मन हावय यार, वही मन मिलत हेवय, अउ कुछु नहीं मिलत हे। बाकी एती, ए सगा संबंधी आही त चाय बनाहा रे, ले लेवा, काम परही तुमन के, चाय बनाहा। जतका महिला मित्र मन देखत हा, देख के ले लेवा, कम से कम तुम्हारे यहाँ सगा मन देखे आही त अच्छा म चाय पियाहा, तभे तो दिही। सरकारी नौकरी वाला मिलही नहीं पोर के, मजाक उड़ात हस तैं। लेके देख, देख ले एक नंबर के। बाकी ये तुमन के लिए पुकी वाला, ये जग कवर हे भाई, देख सकत हो, पुकी कवर, एक एक नंबर के। डॉगेश भाई, अकेला यहाँ पे क्या बैठे हो? आपका महिला मित्र दिख नहीं रहा है। डॉगेश भाई शर्मा गए। अगर आप भी शर्माना नहीं चाहते तो अपने महिला मित्र के मुख में रुमाल बांधा कीजिए, उससे कोई पहचानेगा नहीं। समझ गए दोस्तों? बाकी ये चिखला है, हमन गोड़ हाथ धो के आथन, ठीक है? अभी पानी गिरत हे ना, तेकर बर सब झन के असने असने हालत होत हे। त सबसे पहले हमन एला धो के आथन बगल म, जानत हा आप मन। का का लगे, छोले भटूरे लगे हुए हैं, मंचूरियन है। संगवारी हो, आप मन देख सकत हो, लाइट इफेक्ट लगाए गए हे, हर एक पेड़ मन अंदर खड़ के हमन के पूरा बैठे के व्यवस्था किया गया है और हर एक पेड़ में लाइट लगाए गए, एकदम झम दिखत संगवारी हो। आप मन थोड़ा देख सकत हो भैया, तो हमन कैमरामैन भैया एकदम झकास हे, आप मन पहली दिखा दे मोर बोले के एकदम झकास दिखत हे। और मोला नहीं लगत हे कि मोबाइल में उतना झम दिखत हे, लेकिन हाँ, रियल में भाई एकदम झमाझम दिख रहा है, एकदम झमाझम दिखत हवय। तो थोड़ा खड़ा होकर रेंग के दिखा दिया जाए आप मन ला। पेड़ मन ला देख सकत हा, नीचे में झूला भी है, बैठे के स्थान भी है। तो देख सकत हा संगवारी हो, बस देख देख के रेंगिया, एकदम मस्त चले के ढौड़े के, बहुत अच्छा चीज़ है यहाँ पर। और 2 दिन और लगेगा वहाँ, उसके बाद यहाँ पर भी एक दुकान लगना चालू हो जाएगा। यहाँ पर खाई खजाना जो भी है, चुटपुटा मनमना सब यहाँ पर चालू हो जाएगा लगने के लिए। हाय बड़े भाई मन, एजग चाय पिए बर रुके हवन, पानी बहुत गिरत हवय त वापस जाबो अब। पकड़, पकड़, पकड़। बाकी ये देख, एक ठा बिस्कुट लेहन, बिस्कुट खा लेवा, आधा आधा ले लेवा। पानी ह बिकट गिरत हे, तेकर थोड़ा लाइट कम हो जाही त हमन के वीडियो क्वालिटी ज्यादा आवा नहीं यार, जानत हवा फिर आप मन। यार, बता, का खाना है तेला बता। मोला समोसा चाट में खाना है, वो का है? समोसा चाट। बैठ गो। ये ले, तीन कूपन दे यार। तीन जन है। हाँ, तीन जने हैं। समोसा चाट तीन कूपन दे। वो लास्ट में बैठ के खाबो ना, हमरे गाँव के इहू हो। हाँ, सब हमरे गाँव के, इहू हमर गाँव के। चल, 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 बता का का? ए, तीन समोसा चाट दे यार। हाँ। बना दे होती, बा, देख सकत हस। ये कब से बड़े भाई? हाँ? भाई, मेला है तो बनता है, होटल तो भी है ना, नहीं देखे? मोटा भाई तो ढाबा। हाँ, हाँ। छोले भटूरे एक जगह, एक जगह पाव। क्या बात है। चला। ये तो बढ़िया है। दुकान में चलाथन भैया। काय? पैसा देते मत हवा। हो जाथे ना, भीड़ भाड़ हो जाथे तो। भीड़ भाड़ में ठीक है भाई। आधा से ज्यादा हमर गाँव के डिस्काउंट नहीं मिला। तो भैया, तीन ठो टोकन लेके आए हो आप मन। ठीक है, तो तीन प्लेट समोसा आप ही मन के। बिल्कुल सर, हई मनन वो नाचिस। बढ़िया, बढ़िया भैया, बैठिए, बैठिए। हाँ, ये है मज़ा, और ये मज़ा मैं आप सबको देना चाहता हूँ। हाँ, देखा बड़े भाई, ए, सॉरी। देखा बड़े भाई, ये हमन के पहला पब्लिक वीडियो है, तो थोड़ा बहुत एती ओती हो गया होही तो हमला माफ़ी दे दहा। नवा नवा सीखत हवन, आगे एकर से अच्छा अच्छा लाए के कोशिश करिहौं। बाकी अभी हमन नाश्ता वास्ता करत हन, बाकी अउ घूमबो थोड़ा बहुत, ओकर बाद में पानी ह चालू हो गए हवय, त हमन ला घर जाए के विचार तो हवय अभी। अउ आदि सेठ, कैसे लगत हे? बहुत बढ़िया, रंगीन मौसम को देखकर। और दोस्त, तैं एती आ दे, बैठ निपोर। अरे तो बगल में बैठ ना, बगल में बैठ। नहीं, समोसा तो मांगे हैं। समोसा हवा, दो प्लेट है, एक प्लेट बड़ा लगा। ये लगा दे दोस्त, लोग जे पसंद है ते। हाँ, जल्दी आवे हो। हाँ। बाकी देख सकत ह, दोस्ती यारी है, ये जग बनात हवय, मैं जग आए तभे भेंटे हवा। बाकी हमर संगवारी हो, आप मन मोला तो ना भूल गए हो। अब ये कौन है बे? सब चेंज हो जाता है यार, सब के आना चाहिए। मैं बता दा भैया ला, नया मैं हरा, त मोरो अगर कुछ मिस्टेक होही त थोड़ा माफी दे रहिहा। वैसे जुड़े रहा मस्ती मजाक में हमन के, इसने एती ओती कचर सचर करत हन, जानथन छत्तीसगढ़ी आदमी हन, छत्तीसगढ़ी हिंदी सब मार देथन। ए दे आ गए हमन के खाना, अब एला मस्त खाएंगे। या ए वैसे कुछ नहीं बोला मैं, कर माइक लेगा था। वाह, क्या बुद्धि है मेरी। क्या बोला? ले भाई चाट भाई, क्या बोलना चाहते हो मोर पेट में जाए के बाद में? बाकी दो जगह समोसा चाट मिलिस हवय, बाकी दो जगह समोसा चाट मिलिस हवय, एक जगह बरा आथे, बरा खाबो रे मज्जा से। वैसे आप मन मोर पीछू में देख सकत हा, दिखत हे, त हमन बगलेच में बैठे हवन, त बगलेच में भाई के जग मस्त हवय, आके खा सकत हवा। एक एक नंबर के जग रेट लगे हवय, जो भी आप मन ला पसंद है खा सकत हा। अब का का लगे, छोले भटूरे लगे हवय, मंचूरियन हवय, जग बहुत कुछ हवय, आप मन स्वाद अनुसार आके खा सकत हा। बैठे के सुविधा भी बहुत अच्छा है दोस्त, आवा बैठा खावा। बाकी सामने में अउ हवय, आप मन जेमा जाके खाना चाहा खा सकत हा, ये आप मन के स्वतंत्र मर्जी है। बाकी ये रहिस लुक, अउ ये रहिस एकर लुक। ये हमारा नाश्ता आ गया है। तुमन गोठियावा, हम खा। अब मैं देखा नहीं जा रहा है, खाने के लिए देखा नहीं जा रहा है। अब इसलिए यहाँ पर वीडियो को स्टॉप कर लेते हैं और खाते हैं आराम से। तोला कुछ बोलना है त बोलत रही, हमन खात हन। संगवारी, हमन ज्यादा कुछ नहीं बोला, काबर कि महू ला भूख लगा है, मैं थोड़ा खा लेता हूँ, ओकर बाद 5 मिनट के ब्रेक के साथ मिलते हैं आप लोगों को। आवा, सब मैं देख चुके हैं, लेकिन गाँव देखा, और अच्छा से देखा है भाई, शांतिपूर्वक मन लगा के ध्यान से देखा। तो ये रहिस हे पूरा कंप्लीट नवरात्रि के मेला टूर। आप मन ला जतका हो सके ओतका हर चीज ला देखाए के कोशिश करे हवं, थोड़ बहुत हंसी मजाक के साथ म। अउ मोर हंसी मजाक से कोनो ला थोड़ा से भी तकलीफ होइस होही, ओकर लिए मैं अभी ले सॉरी बोल देता हूँ, माफ़ी मांग लेता हूँ। अउ बाकी लास्ट एक बार अउ जाती मिलाती आप मन ला ये देखा, देख सकत हा कतका अच्छा दिखत हेवय, कतका बेहतरीन दिखत हेवय। देखा हो, कैमरा हा कैमरा होथे, अउ अपन आँखी से देखिए ओकर सुख हा अलग होथे। त एक बार आवा, अपन आँखी से देखा, फोटो खिंचावा, मजा करा। बाकी मिलथन आप मन ला हमन कोई दूसर वीडियो मा। बाय बाय, टाटा। वैसे पानी गिरत हे, पता नहीं वो काय करे गए हे भाई। इस बेचारे को तो पता ही नहीं है कि हम वॉइस ओवर में क्या कुछ नहीं कर सकते। ओ मेरे लाल, मेरे हरे, मेरे नीले, यहाँ पानी गिरा गिरा के सबको कर दिया गीले गीले। ओ my God.